ते हमारा के जिए ना देबे ए ना ते मुंह करके लगा जा ना मन बे अरे बाप रे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे ना ते तू मारा तू देखत ए भौजी मारा तारा फोने पर सिम डलवावले बारे का रे बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लइका होला हमर मेहराज मार के कोक हमर तू डाला तब का तारा के गलती हो गई जाय दे पियला खैला में भइल बाई से नदी दारू पिया तारा पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को लेलो जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लइका भइल कैसे बतावे के परी तोरा ए नाती तो तू का जानता रे तू पूछो बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबा तो बताओ कैसे भाई बताओ ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देले ए भगवान जाहे द हमर धनिया माफ कर दिया हमरा पते ना रहला आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संगे ता चौड़ फोड़वा देता नी फोरवाई बे कि बुझी बात तो सही आज मम्मी ला गंभीर बा बुझी बात तो सही आज मम्मी ला गंभीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा अरे दिया हो ए राजा जी ई रोमिंग का होला रे रोमिंग नाती तू का जानबा हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का तू का जान बता रू जानत हो उनका से पूछियो ना के करा से उन्हीं से के करा से ना मन बे आज ना बतावे तो कूठा फाड़ देंगे बर्बाद करके छोड़ देंगे इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता ए राजा जी असही बीतैता फागुन मन में ही खोलता ए का हो इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता डाल तो राजा फीचकारी ताहर हलाता एही से भइल हमार चिंता फिकीर बा एही से भइल हमारा चिंता फिकीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा